Audio Jungle. Audio Jungle. नायक, कारभारी, सरपंच, पोलीस पटल्या, हसाबी नसाबी से डायसाणे। बेटी जुगुणे मारी माता भेना, आज आपणे तांडेरे माई दरवर्षी प्रमाणे येई वर्षेरे माई आपण कार्यक्रम घडाताणी लाये। अबे ताणी हमार गुरुबंधू विनोद महाराज पिंपळखोटा, गुरुबंधू हमारो अनिलजी महाराज हळदा, काळू महाराज, असे बरेचसे महाराज आपण कार्यक्रम सांभळेचा। अबे ताणी कार्यक्रम आपण से याडी बापेर सेवारे बापतेर माई कार्यक्रम चालूच। भगवान सेवा भाया, जेता भाया, योगी तपेश्वरी, रामराव महाराज, याडी जगदंबा, तमारे नगरीन, तमारे तांडेन, तमारे वस्तीन हरोभरो रकाडन नवीन वर्ष सेरो भरभराटी सुकेर माई जाव। विशेषता केताणी आजेरो कार्यक्रम मारो ये ठिकाणे पर या कोनी र, जेन ढाणकी कन मेट कच, वो मेटे तांडेन मारो कार्यक्रम र। पण योगान योगी मेटेरो कार्यक्रम कॅन्सल वेगो। आतेर मळगो। मारे जागे पर या मंगल महाराजेरो कार्यक्रम र, मंगल महाराजेरो कार्यक्रम म भरन काढो। पण मन आता बलायवाळ हमार व्यक्ती मारो राठोड छ, जेरो नाम राजूसिंग राठोड भिया। ए अर्जुन करताणी मन बलाय वसोद हमारो शिवलाल महाराज, येंदूर दोईर आग्रहेनुसार आणि पंच कमिटीनुसार मन जास्तीत जास्त भर दिने, जास्तीत जास्त फोन किदे आणि तमार गामेर माई म उपस्थित वेगो छू। अबलिया मोठे मोठे महाराज जना हमारो विनोद महाराज को मोठी मोठी लक्झरी आयच, मोठे मोठे महाराज आयच। अरे एकच गहून प्रकार बहु कच। वा, वा। गहू एकच छ। हा, हा, प्रकार अलग छ। पण ओर प्रकार वेगवेगळे छ। वेगळे छ। वो गहू कंती पातळी बाटी वच। हा, हा। वोच गहू कंती शिरा वच। वोरच कंती वोच गहू कंती पुरी वच। वोरच कंती लापशी। लापशी वोरच कंती वच। बरोबर छ काळू महाराज? हाव। भजन्या भजन्या आपण से सारखे छा। हा। पण जरसेक बोले बोलेर कला वा, वेगळी वेगळी छ। वेगळी छ। हाव। कोई वेगळी चालेम, क्लासिकल चालेम बोलच। हा, हा। कोई वेगळी चालेम बोलच, कोई दुटुकीम बोलच, कोई क्लासिक बोलच। हा, कोई धुमाळी बोलच, कोई लडी बोलच। हा, वा। हा, हा, हा। कारण भगवान सेवा भाया, जेता भाया, योगी तपेश्वरी, रामराव महाराज, याडी जगदंबा, तमारे नगरीन, तमारे वस्तीन हारो भरो रकाड नवीन वर्षे तमारो भरभराटी सुकेर माई जाव, असो भगवानेन प्रार्थना करू छू अन मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सेवालाल महाराज की जय। जेतालाल भगवान की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक साहेब की जय। गुरुदेव पीरालालजी महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। सगुण। चराचरेर माई वास करे बा चैतन्य बुद्धी आदिमाया शक्ती। हा। वशिया जरा रप रप बोलतो जो। हा। लोक रप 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 पिसा सोर लिदे। बोलच। ए वशिया। हाव। लोक भर बक्कम रप्या झल्ले गे मको। हा, बेतीस काही लागू। वंदून ले जाय तर तू चोर। हा? वंदून ले जाय तर तू चोर। हा। ई एक अजब मनक्या मळोच भिया मन। हा। बाप महाराज। तम यूट्यूब पे देखेचो। सौ सवार की न एकच लवार की बोलेचो। महाराज, वर लटाकीम काही वगैरे? हा, थंडीची ओतरी लागरी छे। तोनच थंडी लागरी छे। हा। ये लोक बगर थंडी माई बेटे छे। ये थंडी कोनी लागरी? हा, काय पहिले ते लागो काय भजन बोलणे आगाडी? विचकान बोलत भिया, कतराई काही कोण, हा। समजान के तरी काही कळेल। हा, नरमोगार मन माटी छु। नरमोगार मनेरो मनक्या छेचा, मनक्या नरमोगार रेणो। हा, हा। अनिल महाराज कसो नाचरो तो आबले आणू। हा, देख तू पड जाईस। हा। तोन जमेनी मको। नरमोगार रेणो भजनेर माई। अरे देख रे बापू। कडक कोनी रेणो। हा, हा। कोण भाई छी तू? राठोड। राठोड? मारो राठोड छे रे। हाव, केरी रो भजन बोल। कुणसो राठोड छी? सुरू वेगो काय तू? अरे कुणसो राठोड छी? रामावत, रामावत। बाबू सेवा भाया। रामावत सेवा भायार कुळेरो मनक्या छे रे। हा, काही साधारण छ कु? हाव। थाळीर ची कचोळी? भगोनार। भगोनार। देख छ, थाळीर ची कचोळी तो भगोनार खेनाकच। हाव। वसु भजन। हा। सात समुद्रे पर मलाण छेनी। आणि गोरू ना आई भाया बगर देव छेनी। सुकेती जाये साल, सकेती जाये साल, सुकेती जाये साल। वा, वा। सकेती जाये साल, मारो। सकेती जाये साल। सुकेती जाये साल, सकेती जाये साल, सुकेती जाये साल। सुकेती जाये साल। सकेती जाये साल, सुकेती जाये साल, वा, वा। सकेती जाये साल। मारो भिया रे, पोवरा उमारी न चाल, काका रे, पोवरा उमारी न चाल। अबले अनिल महाराज को, हा, वा। विनोद महाराज को, हा। अरे, ए गोरमाटीयो, तमने सात समुद्रे पर मलाण छेनी, आणि आई भाया बिना देव छेनी। देवच छेनी। हा, हा, हा। तम केनी भज देवियो, केनी पूज देवियो। ओन विलाज छेनी। ओन विलाज छेचा। हाव रे भ्या। कारण हा, हा। सेवा भाया असो योगी वेताणी चलोगो। जरूर, असो संत वेताणी चलोगो। असो संत वेताणी चलोगो। न भूतो न भविष्य। न भूतो न भविष्य। न भविष्य। व कोनी वेवाळो छे। अन व कोनी अन वसो संत वेवाळो बी छेचा। हजारो वर्ष। सकेती जाये साल, सुकेती जाये साल, सकेती जाये साल, सुकेती जाये साल। मारो भिया रे, पोवरा उमारी न चाल, काका रे, पोवरा उमारी न चाल, भिया रे, पोवरा उमारी न चाल। नवीन वर्ष शेरो सुकेर माई जाव, हाव। नवीन वर्ष शेरो भरभराटीर माई जाव करताणी ये भजने खुश वेताणी। श्रीजा राजेश चव्हाण। सुरजा। श्रीजा, श्रीजा। श्रीजा राजेश चव्हाण। वा वा, हमार शिवलाल महाराजेर पोती एंदूर सामुती खुश वेताणी नवीन वर्ष शेरो भरभराटी सुकेर माई जाव। 101 रुपयार पारितोषिक। हमारो मामा तुकाराम चव्हाण, हमारे मामा सामुती सुद्धा भगवान सेवालाल महाराजेरे पोवाडा प्रिया 51 रुपयार पारितोषिक मळो, धन्यवाद। आणि राजू भिया जे मन आनंदेती आता बलाय छ। हमारो राठोड छ, मारो भावकी छ, म राठोड खेतावत छु, पण राजू भिया काई छ को बा? राजू भियार पाडा काई छ को? हा? मोजरेता। मोजरेता। पिसा मोजरेचा। हा। मोजरे। कारण हमारो राजू भिया सामुती सुद्धा 101 रुपयार पारितोषिक मळो। ओर नंतर भिया काई अमोल, अमोल भिया, एर सामुती सुद्धा खुश वेताणी 101 रुपयार पारितोषिक मळो, धन्यवाद। काई, काई? यथार्थ पवार रेवाळो उमरी। वा, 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 वा। एंदूर सामुती सुद्धा 50 रुपयार पारितोषिक मळो, धन्यवाद। हा। मनक्या कसोई बी रेणो, गुणवान रेणो। हा, हा, हा। अब अनिल महाराज के लागो, म काळो भुरी छु। भला मा। पण मनक्या गुणवान रेणो। गुणवान रेणो। गुण छ वरे। हा, हा, हा। काळो भुरी छ। हा, माई गोडंबी छ। म काई गोरो दीप छु का? बाप, तू तो उंदराज छी। ओरही परिचित। हाव। तिन्ही महाराज वसे चोकाळे फुर। पण मनक्या गणेती रेणो। हा, हा, गुणवान रेणो। मनक्या गुणवान रेणो, गोरो रेण काई फायदो छेई छा। हा, हा, ठेव। काळो भलाई कानी रेणो। हा, हा, पण गुणवान रेणो। नानक्या सो दृष्टांत कुम, भजन तो व्हेजवाळो छ। बापू रातभर। गोरो दीप छोरा, हा, वाया वेगो। जरूर। वाया? वेगो। गोरो दीप छोरा, हा, हा। बामणेरो लडका, हा, आंग लगाय तो डाग लागे सरीको। तो गोरो दीप भलाई र, पण जरा अकलेम जरा कमी। जरसेक भेजो कमी र। काई? भेजो कमी र। जरसेक भेजो कमी र। हा, हा। वाया वेगो। अन पेलेज मोळ आपू लवलेरी पामणी गी। गी, गी। अब येन काई करे र, दी चार दनेम लेन चलो जाय र। हा, हा, हा। ही काई लवलेरी वाट देखू की तो। वो आए। आज आए, वो आए। हानू करता करता 15 दन लोटागे। पछ येन वाटो अब म जाय शिवाय काई आई नी, कशे नाय तू जाईस जना जाय नी। हाव नी। पछी वोन लेन गो। हा, हा। अब गो तो गो, येन परबाती चलो जाय र 10-11 वाजे ताणी। हा। ई काई किदो, दोपेरे टाइमेन गो। 1:30 वाजता गो। 1:30 वाजता। हा, हा। लवलेरी काई किदी, वर सोबतण लेन बेटी वेरी। वो लवलेरीन वर सोबतण केरी, काई मिस्टर मळोच या तोन। हा, आजकाल वात छ। या काई मिस्टर मळोच तोन, जन लवलेरी बडाई माररी। हा, हा। याडी, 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 द काईनच कोनी। हावा। मारो मिस्टर बोले न, चाले न, खाए म, पिए म, सारीज वातेती हुशार। एक नंबर, चकला मारो। नेमकाज लवलेरी बडाई माररी न वेतडू पुचगो। वागडा पुचगो। जन वोर सोबतण उठन धाटी, धाव, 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 मत करा, आचोच करा, बेसो, बेसो, बेसो। बेसो। पछ अभी लवलेरी विचार किदी या, हा। इकला दोपेरे टाइमेन आयच, भूक लागरी वे। हाव। काई रांदू याडी, काई रांदू याडी, काई रांदू याडी, एक शेवेर डब्बो वंद का। दकाय। लवलेरी काई किदी, शेवेर डब्बो काढी। हाव। एकच उकळी मै शेव शिजाण लागी। शिजगी। अन वन स्टँडर खायेन दिनी। हा, हा। पिढिया मेल दिनी। हा, हा। प्लेटेम शेव नाक दिनी। एक चमचा बरो घी नाक दिनी आणि एक चम्मच वन स्टँडर खायेन दिना की। पण येर मातेम भेजो कमी र नी। जरसेक भेजो कमी र। ई काई किदो? हा, हा। चम्मच हेट मेल दिनो। हा। अन आशे गोळा खपकाय। बकडी र बकडी खाव का की? गोळा र गोळा, गोळा र गोळा। आशे गोळा खपकाय। हा, एकदा जन लवलेर केरी, याडी, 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 काई मार नाक कटाव काई कला, येन म स्टँडर खायेन दिनी चु कला गो। चमचा दिनी चु एक। अन काई गोळा खपकातो हिंड। हा, हा। जन लवलेरी वो सोबतण को केरी, या तार मिस्टरेन बकम भूक लागी काई को। हा, हा। हम मदत करा चा कला, पुरी तळानो अन पुरी खायेन दाखला। हा। वो एक सोबतण आटो वसळ नाकी, एक पुरी तळ नाकी, एक बाद बादच तळ नाकी। वा। येन पेलच पुरी खायेन दिने। हा, हा। बस एक पुरी कतरा टकडा करन खाणो? दी। चार। एक पुरीर चार टकडा तरी करणो नी। हाव नी। ई काई कररो? हा, हा, ई। एक पुरी। ओम आत्री शेव। ओम आत्री शेव अन एकच डाव खपकारो। गोळार गोळा खाव माटी। जन लवलेर केरी, काई छेनी याडी। मारो तकदीर फुटो ए या, नाक कटाव लागो। पण वेगो कसो? हा। वो लवलेरीरो अन वेतडूरो किचन रूम माईती एकेपेक नजर पड। पडी, पडी। जन लवलेरी को केरी। हा, हा, हा। ए, येंडो। ए। एक पुरीर दी टकडा करन खो कला। हा, पण ई माटी हानू कोनी कीदो। ए, बेरो। ओ। एक पुरीर दी टकडा करन खो, इशारेती कहू। हा। जन ई को केरो। हा, ये। मन केरीच कलागो, एक एक कोनी दी दी खो केरीच कलागो। ई बात तर हानूच कीदो दादी। हा। एकेपेक दी पुरी मेलो। हा। ओमे आत्री शेव बर माटी। हा। अन गोळार गोळा चालू कर। जन शेवटी लवलेरी केला, फुटो याडी फुटो, हा। सारी नसीब फुटो। वायर देख, वायर। जन वेतडू काई केरो, मन केरीच कला गो, हातेम पुरी ल, मातेन लगा। वपर शेव मेल, हा, हा। अन हानू कपाळेन लगान खो केरीच कला गो। मनक्या काळो भूर रेणू। कसोई रेणू। पण गुणवान रेणू। अरे गुणवान रेणू, जे गुणवान रिये। हा। संत महात्मा के, सूरत से कीरत बड़ी, बिन पंखी उड़ जाए। सूरत तो अरे सूरत तो चली जाए। मगर कीरत कभी ना जाए। कीरत कभी ना जाए। मनक्या गुणवान रेणू। ल, ल, गिराईक मोकळो कर। हा रे, गुणवान। पिसा केत। अब मुंडो चालो काही तार। हा, कतरी वेळा उभं काही सीड मेले ते काही। हा रे, होटो फरन तो दे। तुकाराम भिकाजी जाधव साहेब, हमारे जाधव साहेब सामुती 51 रुपया पारितोषिक मिळो, धन्यवाद। सुखेती जाय सान, सुखेती जाय सान, सुखेती जाय सान, सुखेती जाय सान। मारो भिया रे, पुवराव मारे सान, काका रे, पुवराव मारे सान, भिया रे, पुवराव मारे सान। ए बाबा, बाबा। ए करण हमारो भिया रामेश्वर रामहरी चव्हाण, हमारे चव्हाण साहेब सामुती, हमारे मामा सामुती, मामा करण का केरो छू, चव्हाणेर छोरी छ मन। चव्हाण मार मामा। हा, हा, ससरो। वा, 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 वा। आजी हमारो आकाश भाऊ चव्हाण साहेब इंदूर सामुती सुद्धा 51 रुपया। शुभम भाऊ पवार, ई पवार करण के मारो भावकी, मार मामार बेटा भाई, एर सामुती सुद्धा 50। हा। एकरोची। हमारो भिया भीमराव भाऊ चव्हाण साहेब, इंदूर सामुती सुद्धा 50 रुपया पारितोषिक मिळे, धन्यवाद। हा? रामप्रसाद पवार, निर पवार चव्हाण नी राठोड राजू भिया। हा। आपण राठोड कमीच काही आता रे? 21 जायचं। पण राठोड एक डाव तर जबे ना। कनादाचं सवार घर जाय। ये चव्हाण पवार 50 50 दिले, पण राठोडेर 100 ती न 200 ती आवच। अरे ये काय बापू, पहिलेच 20 रुपये आयचं। ये राठोडेर। ये काय रे राठोड? ए, मार राजू भियार सुरुवातीनच 50 100 रुपयार पारितोषिक आयच। हाव। राठोड छा रे। हा, एक नंबरच होतं। दच, दच, दच। फक्त तमार काई छे। आणि असे मार गुरुवर्य पीरालाल महाराजेर हमार शिष्य मंडळच। हा, राठोड एक नंबरच होतं। वा। दिकाय ना लांबे लच्चो। म्हणजे? कुदकुदन भजन बी तमच करो छो। हा। पण तमारो पूरो व्यवहार बाई राहते। हेट! हमार बाई राहते व्यवहार से काही। येरी काई छे महाराज। पीरालाल पवार, इंदूर सामुती 51 रुपयार पारितोषिक मिळो, धन्यवाद, धन्यवाद। हा, हा। उमरीगडेरी। सामकी याडी, सामकी याडी। हा। बोल। बंद पडी गाडी, बंद पडी गाडी। हे बाबा। काई कर रे छोरो चाल, काई कर रे छोरो चाल। मारो भिया रे, पोराव मारे सान, काका रे, पोराव मारे सान, भिया रे, पोराव मारे सान। सुखेती जाय सान, सुखेती जाय सान, सुखेती जाय सान, सुखेती जाय सान। मारो भिया रे, पोराव मारे सान, काका रे, पोराव मारे सान, भिया रे, पोराव मारे सान। उमरीगडेरी सामकी याडी। ए भिया। उमरीगडेरी सामकी याडी। जरूर। चलावच छेरी। बंद पडी जातो गाडी। बापू, कारभारीची का नायकची? आबाले रोज आवाज रे रे बा। का कमी कर नाको? पोंगा उपसी वेजाय नी, रात काणू लागच नी। हॅलो। हा, कारण हॅलो। हा, हॅलो, रेदनी काका रे, काय होतो? हो ना, आवाज जास्त वाटेल। राणा सिंग जाधव साहेब, इंदूर सामुती 50 रुपयार पारितोषिक मिळो, धन्यवाद, धन्यवाद। हा। उमरीगडेरी सामकी याडी। ए भिया। चलाव छेरी, बंद पडी जको गाडी। बंद पडी जको गाडी। काई कर रे छोरे ताल। काई कर रे छोरे ताल, मारो भिया रे पोवर उमारीन चाल, काका रे पोवर उमारीन चाल। जना हमार विनोद महाराज को। हाव। अरे असो संत चलो गो। जरूर। जेरो नाम? हा, रामराव बापू। रामराव बापू। जरूर। अब मळेनी ऊ। हा, हजारो वर्ष वाट देखणू लागे। अब हजारो वर्ष तमने वाट देखणू लागे, जना रामराव महाराज मळिये। हा, एक संत मळच, एक संत। एक संत मळच। हा, 1000 वर्ष मा आपण रिया काई? रा सकानी। हट, सेवाभायान देखे कोनी। हा बा। पण जीवतो सेवाभाया आपणी माई वेन चलगो। रामराव महाराज एक आवाज जर समाजेन दिनो नी। हा, हा, से एक जाग भेळा वे जाव। अतरी ताकत र ओर माई। सेन समजाए वाळो चलो गो सेरो बाबा। ये धरती पर ज्यादा बरो बाबा। वो कदासी धरती वाट तोरी, धरती वाट तोरी। सेन समजाए ए ब्या। चलो बसर बाबा। बाबा। ये धरती पर ज्यादा बाबा। धरती वाट तोरी, धरती वाट तोरी। सेन समजाए वाळो। बाबा। चलो गो सेरो बापा। ए ब्या। ये धरती पर ज्यादा वेरो पापा। हा वा। होट कनासी फेरीचा। जय तर वेरीचा। धरती वाट जोवरीचा। वा। धरती वाट जोवरीचा। धरती वाट जोवरीचा। वा, वा, वा। केर सारू? हा, ओ बापू सारू। वो सेवालाल महाराजे सारू। वो संते वो सारू। रामराव बापू सारू। हा, हा। अरे वो संते मारे नाईक साहेबे सारू। कारण रामराव महाराजेरे भजने पायवे पारितोषिक। स्वर्गीय वामन राठोड, रेवाळो धाबा तांडा। हा। इंदूर सामुती मार राठोडे सामुती 51 रुपया पारितोषिक म्हणून रामराव महाराजेरे भजने धन्यवाद। हा। आणि कार्यक्रमेन सुरुवात। सुरुवात। हा। हा। काई? जना रामराव महाराज जन्मेन आयो। जरूर। जन्मेन आयो। हावनी। हमार कवि जन के। हा, हा। जन्मेन आयो शक्करवारी। हावनी। दन? दन शक्करवार। शक्करवार। हा, हा। मरोज गुण दन? शक्करवार। शक्करवार। हा, गादी बेटो जको दन। गादी बेटो जको दन। उई शक्करवार। उई शक्करवार। हा, हा, काई भाग्यच। असो संत आपणेन मळिये। हे पुन्हा मळेनी। हव, मळेनी रे, मळेनी। मळेनी, मळेनी। हव। हा, हा। करतानी। हावनी। असो संत, हा, हा। बडे भाग्यती मळतो जेन गमाना के ई वात हमार विनोद महाराज आपणेन केलागो। जरूर। जो आपणे कंती लोक चले जाय, हा, हा, फेर तो फेर आपण पछताय वाळा छा। हावनी, रामराव बापू चलगो। हाव। सेवा भाया चलगो। वाह। हा, नाईक साहेब चलोगो। वाह। हा, हा, जेता भाया चलोगो। जेता भाया चलोगो। बामणालाल महाराज। बामणालाल महाराज चलोगो। सामकी याडी चली। सामकी याडी चली गी। अन तम कना जाव छो? येरो एक अवघडच पुस्तक छ महाराज। हम कना जाव छा? हा, जल्दी जाव। अरे हमार भरोसे तमार चुला सळग रेच घरन, हम कना जाव छा? तारच भरोसे सळग रेच काई को एवढी। बचे। तमार सज्जा पर क्यानवे टेम सिकरेच हमार भरोसे। अरे थोडे सब सुटर गिटर घालन फररो छी नी रा। तमारी बाई 5-5 हजारेरी साडी पेरन हिंडरी हमार भरोसे। हा, हा। और शेर साडी कोनी मळरी जन पाचेर कत गेरो छी, 15 दिनेर बाद तारीख लिदो छी। कत फुसाडी खपकारो छी आता। बीमार पडगो तो ब्यावन काई करेवाळो छ, मा 15 दन ग्याप पडगो। तार पिसार साडी ले। अरे काई रपिया, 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 रपिया काई करे जो रपिया तो दररोज कमारे। दररोज कोनी कमारे, हप्ताम एक वणा ले रोज। फटको मर जायन चालची तू तो। बंडू सिंग भिक्का राठोड मार भावकी रेवाळो ढाबा तांडा, हमारे भिया सामुती 50 रुपया पारितोषिक म्हणून धन्यवाद। काई केरो छु? काई? फटको मरीन चावची कुस्ती। म। हा। महाराज, महाराज मर जाव न चिलकरी रे जा। आछो वे जाव। का? अरे शेत सतारे चो त जिलकरीन। म्हणजे? हा, येन छोड, वन छोड। यूट्यूब पे जारीच वाती। अरे सवार हम मर जाए तो रोयो रे, रोयो रे। रोय, रोय नी, ठोकर मारन जाई म तो। या भगवान। ठोकर मारन जाऊ छु। पछ काई छे? ठीक मर गे भाकर। अरे 1000, 2500, 1500 रुपया कमारे छो रे, खाव रे, खाव। काय कोनी कमारे, 1000 कोचो न 50 दोचो न 500 ले जावच घर। ले ले, छोरा कतरे वेळे घुमरे। का बेटा? उ ले लो तो जांगाडी न मोकळो कर। गोपाल भाऊ राठोड। ई मार भावकी गोपाल भिया सामुती देख, मार राठोडे सामुती 101 रुपयार पारितोषिक मळो। रामराव महाराजेरे भजने प। तू हानू चट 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 फर। बेटा, तार पगे लार लक्ष्मी छ रे, जरसेक फर रे बेटा। हा। सेन समझाए लोगों को, ये धरती पर ज्यादा मेरे बाप है। परशुराम मोती पुतळा न्यारी। जलमेन लाए देव शिव वारी। परशुराम मोती पुतळा न्यारी। जलमेन लाए देव शिव वारी। बा परशुराम वरी पुतळा याडी। ए भिया। जलमेन लाए देव जीवतो नावाडी। जीवतो नावाडी। अब कनासी फेरीचा। ए जय तारा वेरीचा, धरती वाट जोवरीचा, धरती वाट जोवरीचा। ए रामराया। ए सेवा भाया। ए मोतीवाळा। आज तारे समाजेर माई आजो। हा, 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 हा। तारो समाज तार वाट जोरो छ। तार वाट देखरे छ रे। शेर नेड़े। तांडे तांडेन तारी फरती ती गाडी। बोला, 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 बोला। तांडे तांडेन तारी फरती ती गाडी। बोला। वाट देखर बाप याडी। करण रामराव महाराज, अरे पिसार लोभ कोनी कीधो। हा, हा। काही लोक के, हा, रामराव महाराजेन पिसार घणो हाव छ। हाव नी। रामराव महाराजेन वात कळगी ती मनक्यार, हा, हा, हा। हित परच न मोत वरच। मोत वरच। अन ई वात मार घरेम घडी। हित पर मोत वर। मोत वर। मार घरेवाळ केरी, काकी, दादी, मामी, नानी, फुफी छो मार। हाव। मार घरेवाळ केरी, तू भजनच करी छी। हाव नी, कला मग। म कला, म भजन काही फुकट कररो छु? 4-5 5000, 10,000, रण देकनचा आंध्रा सामू गो तो 20,000। कर्नाटक। एवढी कन्नडे सामू गो तो 25,000। कर्नाटकेर 50। हा। आपण दादा। मको तू मन काही बोली तरी मन भजन छुटेनी। हा, हा, हा। मन भजन छुटेनी। मन भजनच छुटेनी मग। का छुटेनी? का छुटेनी? लोई मुंडो लागरो छे नी। 2-3 घंटा बर काय रो? हमेन दोईन जो कोण पेट्रोल काढन 500 500। येन 700, एका बटा तो फुकटच छे। 4000, इमानदारी, याडी सोगन। याडी सोगन। हा, ई टेजप मर जा ढोलकी वाळो। आवडा पेट केती। अब तोन भजन छुटेनी, मको मन भजन छुटेनी, के पर बोलरो छु? हा, हित पर। मनक्यारी हित पर न मोत वर। हा, हा। देख कला, आजेती भजनेर काम तार सामून, खेती बाडी क लागो। मार सामू। म भलाई अमिताभ बच्चन करू, पण मार बाई जरा 1.5च फूट छ। ए, 1.5 फुटेर रच काय बे? हा, 3 पकड। मग 5, 5.5 छु तो ऊ 4 फुटेर। 4 छेनी, मग मोजो छूनी, वजन टेप लगान 3.5च छ। अरे हाव। अरे यूट्यूब पे वात जाय। अरे हाव, जाय दे नी। अरे वो सांभळी बाटी घालेनी बडा घर। मन 1.5 फुटेर का के करताड़ी? बाई गोरगीर छ। हा, पण 3.5। उंचानेम कमी छ। भलाई उंचानेम कमी छ, पण मातेन किलेर छ। बाबो, महाराजेती ज्यादा चालच। आजेती भजनेर काम तार सामून, खेती बाडी क लागो मार मार सामू। 4-5 एकर जमीन छ। वलीच छ। 20-25 हजार रुपया देना को। तूच दिनो काही? कोण देवाळोच बस? हा, मग व्यवहार। 20-25 हजार रुपया देना को। हाव। अनिल महाराजेला आंध्रा सामू भजनेन चलो। चल गो। नानकीच बाई मातेती पेरणी कीदी। बाप रे, हुशार बाई। नागरन वकरन करनाकी। काडी कचरो। काडी कचरो विणनाकी। हा, हा, हा। हो। आषाढेर पाणी पडो। आषाढेर पाणी पडेर आंग आंग कारंजान गी। दी मंगरुळेन गी, दी पराटी लाई बिट्टी। बिट्टी मार दे, अन बिट्टी सिट्टी मार दे करन एक मुंगेर ब्याक वटा लाई। वा, वा, वा। आषाढेरो पाणी पडो। हा, हा, सरकी। सरकी टोचनाकी न मुंगेर तास पेरनाकी। वा, वा। अम्मक झम्मक पाणी पडो, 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 पेरणी कनेसी आवगी वर पराठी जमगी न मुंगई जमगी। वा। मार नानकीज बाई। हा, हा, हा। जळ कुकडीनी चालानो, एटाळी रेटाळी पर बाई। या शिला। पंची वचना। मारो महाराज घर कना। कना। म्हणजे ई कना आवन, येन कना मार खेतीबाडी दकाळो। हाव नी, से एक नंबर कान कळा। आयो म भजनेती। हा, हा। बाई एटाळी री एटाळी फर्री मार। हा, हा। मन अतरा दुरेती देख लिदी, ए बेरो। ओ। मार मन मालम हेरो कतराक दनेर हांगोळी छेनी। ए बेरो। हा। म को काई भेगो। हा। घर जाया जन जाया पहिले खेतारी देखा। अब खेतारीम गे मामी। हाव नी। बाई मनक्यार जात लार लार। लार लार रेणो। माटी आंग आंग। हाव नी। पण मार वोल्टोमीटर फरगो। बाई आंग आंग। बाई आंग आंग अन म पाडे आवडा माटी लार लार। बाई। टाटक टुटुक टाटक। पिसा लेला पिसा। अब गे तो गे। हाव। धुरिया पच पग मेले। हाव नी। याडी, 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 याडी वोर मूंग। हा, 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 हा। हनु वोटास बडी वेली। घिल्याची नागिन निघाली, नागोबा डुलाया लागला। हणस खाऊ, फणस खाऊ कररी। हाव। मन वो गिदेम केरी। केरी तरी खोली, हा, हा, हा। भाडेती करणू लागच रे महाराज। वा। देख मार बदलणीर कास्तकारी। महाराज कोनी, माणिक महाराज कहू। देख मार बदलणीर कास्तकारी। हा, हा, हा। याडी, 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 काई फळी, काई फळी। याडी, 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 काई फळी, काई फळी। कच्च। हा, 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 मग तो ना अभिमान आव। गर्व आव। देवेन देतू आवच। आणि होटो ले। हट! काई लेतू आणि देतू आणि कला आधीच फळी सुकागीच। हा, हा। सवारच फळी तोडणं सुरू। सुरू। वर मुंग देखन घर जाय। काकी 1.5 मिनार पडी झडी। 1.5 मिनार झडी पडी। जन महाराज कांटाळी उघडी। पण जना मारो मीटर फरो। हा, हा। हा, ए बेरी। हा, हा, हा। जानी तार मुंग देखेन जावा। हा। येन घरच 10-15 टाट्या काट खादे। भगवान आवडा। असो मुंडो चढगो। हा। गे वावरे। हा, धुरिया पग मेले। हाव नी। वर मुंग। वर मुंग। याडी, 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 वर मुंग। मुंग। नात्या, पोत, गण, गोत, लेन पडी वे। सापडा, सुप। मारे भरोसे पर सगाई मत करेस रे माणिक चंदा। जायद कला मार मुंग। याडी कला जायद मार मुंग। जायद। याडी ए मार पराठी। ये। ये। एक एक दांडान 16-16 बुंडा। झुंडार झुंडा, झुंडा। एक एक दांडान 16-16 बुंडा। झुंडार झुंडा। मको देख, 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 देख। तू मुंगेरी टाइमेन हानुस कीची मको। देवेन देतू आवच मांदी। अन होटो लेतू। होटो लेतू। ए? जायद कला। काई लेतू आणि देतू आणि कला गो आज सीतादेवी कर जाऊन सवारती विणो। रुविणो सुरू। हा, सीतादेवी करी आई घाई घाई को काई बांधी आई, काई काई मेली आई को। अन पळाटी देखन घर जाय का? खरंच पळाटी देखताणी आय। 2 मिनार तावडी पडी। 2 मिनार तावडी पडी। हा, हा। अन वो माई लालियान, बोंडाळी, काई काई से भराई गयो। मको बेरी, ओ। जानी तार पराठी देखेन जावा। पराठी देखेन गे। अन हा, हा, हा। पराठी दोई जणान देख लिदी। आणि स्टँड ने उबर की। हा, चंडी पण उबर की। वर्षे दनेरी कोट दवाडी। माणिक महाराज तुन मेरिया। उष्णा वदारी काढताणी। दोई जणा झडीम दिने ईरिया। अब हारो पालो देखताणी लांबे सोगे गेरिया कला। अनु वेरोच हमारो हित पर। मोत वर। मोत वर। वरे सारू। पिसा लेलं नी। हा। करणा ये पारितोषिक। बंसीराम पवार साहेब मारे मामा सामुती। हा। 51 रुपया पारितोषिक म्हणून धन्यवाद, धन्यवाद। जरूर। अरे जीवन तो क्षणभंगुर छ। हाव नी। जीवन एक पाणीर बुडबुडा। पाणीर बुडबुडा छ। ये जीवनेर माई कूर येणो। अबे ताणे हमारी याडी बापेर बापतेर माई काळू महाराज भारी टापको। सुंदर बोलो। हाव रे। केता केता फुटगे नंगारा। आपणे घरे बाप याडी, ओळखणे भगवान छे। आपणे घरे बाप याडी, ओळखणे भगवान छे। ध्यान छे, आपणे घरे बाप याडी, ओळखणे भगवान छे। आपणे घरे बाप याडी, ओळखणे भगवान छे। हमार काळू महाराज याडी बापेरे भजनेर बा 21 रुपया पारितोषिक दिनो। अरे, तो मोठी मोठी बांध मेले जो इमारत माडी। जरूर। मोठी मोठी बांध मेले जो इमारत माडी। माडी। अरे, वो माडी बांधेवाळा छ बापन याडी। याडी। जरूर। अरे, तम लाखो रुपया लेताणी फर्रेचो मोटर गाडी। हा, हा। तम लाखो रुपयार लेतानी फररेच मोटर गाडी, हा वा। पण मोटर गाडी दरायवाळा छ बापन याडी। भीनी जागे पर सुती याडी, पेटेप सवारी तोन। तोन। भीनी जागे पर सुती याडी, पेटेप सवारी। पेटेप सवारी तोन। रात भर रोवे, नींद आई कोनी वोन। हा, हा। परबाती लटा कोलियाती नंजर तार काढी। हा, हा। अरे नंजर काढेवाळा छ बापन याडी। लग गिराईक। मारो मामा प्रकाश भाऊ चव्हाण 50 रुपया आणि मार भावकी दिलीप भिया राठोड, मार भावकी सामुती 50 रुपया पारितोषिक म्हणून धन्यवाद। असोच गंगाबाई तुकाराम जाधव, ए मारे मामी सामुती 21 रुपया पारितोषिक म्हणो। शोभाबाई शिवलाल चव्हाण, ए हमार गुरु भाऊ पत्नी छ, तमार पत्नी छ नी? वा वा, हा। हमार गुरु भेन छ, मार शोभाबाई सामुती। खरोखर याडी बाप खरे भगवान देव छ। हाव। काई वेजाचन काई नी को। हा। नानक्यापणेम दोई भाई दोई दिवडती सोजावच याडी का। हा, हा, याडी म्हणजे। एक एवढी ती, एक एवढी। एक एवढी ती। नानक्यापणेर वात। हा, हा। जन एवढी लोक या, हा। ए या, हा। मार सामू मुंडो फेर। दर्शक मुंडो फेर। आजी याडी काई करे, येर सामू मुंडो फेर। एवढी पाकती फर जाय। जन एवढी रोखी। हा। याडी, हा। मार सामू मुंडो फेर। हाव। आजी एपरेन हात करिये, येर सामू मुंडो करिये। कना? नानक्यापणे। बाळपणे। वो छच्याबर नानक्याती मोठे वेगे, वाया करलिदे। हा, चलो। वो छिच्याबर कच या तारो मुंडो परच कर। काई वेजावच। हानु काय रोज महाराज? नी काळू महाराज, तोन आठावच का? हाव। आठावच काय तोन? शेती ज्यादा आठारोच वनच। हा। नानक्याती तोन मोठो। अरे भाई वाह। कर्म आचे करो बंदा, किस्मत तमार दासी छ। जरूर। कर्म आचे करो। आचे करो बंदा, किस्मत तमार दासी छ। हा वा। अरे नियत तमारी आची रकाडो, तमार घर। तमार घर मथुरा काशी छ। नाही तर आचे भले जीवडान फाशी छ। हव। अन महाराजेरी वात साची छ। पछ। हा, मग अतरा बरका बरकान केरो छु, तमार याडी बापे। जन महाराज केता केता रखाणा को वात। हा। आपणेन याडी बापे बिगर देव छेनी। अन मारी माता भेनेन मालके शिवाय देव छेनी। बाप, खरंच वात छ। तम बी परबाती उठो। हा, हा। आंघोळी करो। हा, हा। अन मालकेन तो धोको। हा? धोकणू लागच धोको। आवो धोकरीच। अच्छा। आवो धोकच। हा। पिसा लेल। ये तांडेर कारभारणी मार भेन कमलाबाई प्रल्हाद चव्हाण, मार भेने सामुती 51 रुपया पारितोषिक मळो, धन्यवाद। मार भिया मन कनेती प्रेम दच मारो राजू सिंग राठोड मार भावकी, मार राजू भिया सामुती 101 रुपया पारितोषिक मळो, धन्यवाद। हा, हा। तम धोको याडी धोको। आवो धोकच। पछ। ये पिले पिले मोळणे ठोकच अन किमेती धोकेवाळी छो। मार भेन कमलाबाई भीमराव चव्हाण। आप जमोगड्या महाराज। हा वा। चालेल। मार भेने सामुती 50 रुपया पारितोषिक मळो। हा, तार भेन छ नी 100 केदनी। हा। अब ये तमनेन ठोकच। म तमार केरी तरी बेटा छु। म केरी तरी बेटा छु। हा, हा। केरी तरी भाई छु। हा, हा। केरी नणंदोई छु, केरी जमाई छु। हा, हा। ये तमनेन ठोकच नी। हाव नी। तमनेन म मार छड़ार आड़ाई मंत्र देना कुछ। हा, हा, आड़ाई कोनी, डोड। डोडज मंत्र दछु। हा, हा। माटी मनक्या तमनेन मारेन आयो। हाव। की तमनेन काई करेरो? दाढीच पकडले। वर दाढीच पकडलेरो। हा, हा। जसो काई वडदेर दाळ शिजे सानू गद, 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 गद। जू वर दाढी पकडन केरो, गद, गद हसन। हा। मते, मत। या। काई काई मार नाकू करन कीची? यार बाबा। या मते, मत। मते। काई मार बाल बच्चा मेला पाडू करन कीची? अतरा तम दाढी पकडन काई गदगद हसन काई बोली नी। हा, हा। वो हाते माईर लकडी हेट फेक दच। पण तम एक जागे चुकरी छो। तम हानू कोनी। तम नाकेन नाक लगान कोचो, मारी चीज। दाढी दाढी लगान। याडी याडी मारी चीज। मारी चीज। याडी याडी मारी चीज। मारी चीज। तार बापेरोज विस्तो मार। अतरा मिठो बोलच काई महाराज। करन केता केता फुट अपने घरे में बाप यारी, करे भगवान दया। हमारे घरे में बाप यारी, करे भगवान दया। वा, वा, वा। हवा, हवा। अपने घरे बाप यारी, वो करे भगवान दया। तुम्हारे घरे बाप यारी, वो करे भगवान दया। याडी बापेती मोठे छेनी धन दौलत राम। हाव। याडी बापेती मोठे छेनी। मोठे छेनी धन दौलत राम। अरे दोई हातेती सेवा करो, हा। तमार घर मोक्षधाम। मोक्षधाम। कशाले जातो दूर? हा। अन तुझ्या घरीच पंढरपूर। हानू लोकूनच। हम हानू कोनी कर रे। लोकूनच को मको हानू। हम काई कर रे? तमई चार भाई छो नी महाराज। बस काय वेगो, हम चार भाई छा तो। डोकरी डोकरा मको छोरी घर मरे छेनी। ए? काई लबाडी बोलत छी जाबारी। सोगन खोबेन तारी याडीर तू। मारी याडीर सोगनेती छोरी घर कोनी मरी। कत मरे? भाईरच घर मरे। अरे म देखो छूनी वावडीम पडे। ए, काई लबाड बोलीस, यूट्यूब चालू। हेंडो। कत मार मरे? बाप। ई काई करो? म काई कोनी वेगो। काई वेगो? तीने ताल। हा। पवनेरो धागा। ए भ्या। प्रभु तारे हाथ। जेन हंकारेरो हाव। जोर होत। वा, वा। ये जीवेरोच घोर। अरे माया। हाव। अतरा बरकार कोई। तूच बरकारो छी, करेन बरकारो छू। अतरा जोरेन बरकार छे। तो मालम छे। अरे जुने भजन छो, काळू महाराजेन विचार। हा। जेन नर केरी छे। सत भगतीती। हावा। चालिय जेन। हा। देवा भाया, जेता भाया, योगी तपेश्वरी, रामराव महाराज, याडी जगदंबा। हा, हा। वन वैकुंठ ले। घणा चुकी देखेला। हनु केगो बारो पगड़ी बारो। जय गोर, जय बंजारा, जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब, जय गुरु पीरालाल।